पहिरियों वो क्रिया करे आयो जंहिंखे ॿ कम आहिनि उहो उन जी क्रिया करे। वक्त विञाई तो थोड़े जीअण जे लाइ कूड़ कमाई तो थोड़े जीअण जे कूड़ कमाई तो धर्मराय के कहिड़ो मुंह ॾेखारी दे दाल छोला ढबल तू खाई वठो दल दल दाल छोला ढबल तू खाई वठो दल ओ काका ओ चाचा ओ काका हे दे आ तू दाल वठी खाओ आहिन मिर्च मसाला दल काका मिर्च मसाला दल दल दाल छोला ढबल तू खाई वठो दल दाल छोला ढबल। खुश रहन चल सेवादारी खुश रहन चल सेवादारी खुश रहन चल सेवादारी खुश रहन चल सेवादारी सेवा जिनके प्यारी मैं वाली जावा प्यारी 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 खुश रहन चल सेवादारी खुश रहन चल सेवादारी। सेवा करने था अर्पण पे बोल गया माता की मैं वाली जावा मारी मारी खुश रहन चल सेवादारी खुश रहन चल सेवादारी सेवा जिनके प्यारी मैं वाली जावा
प्यारी प्यारी खुश रहन चल सेवादारी कहते यूं जी कनता सेवा मिलन उन लिखे मुक्ता मेवा असां श्रद्धांजलि ॾींदा आहियूं मृत्यु ते छा उहो सुर्ग जो वैकुंठ जो वेंदो या फॉर्मेलिटी आहे बुद्धि मां कमु वठिजो पैसे जा वाणिया थी करे कमु वठो था बाक़ी ॿियो सॼो ईअं हिकिड़ी ॻाल्हि कजो परमात्मा खे जेके उन जा माइट आहिनि छा जेको असांजो भाती गुज़ारियो आहे जेतिरो जंहिंजो उन सां संबंध आहे उहो सचाई सां प्रभु खे प्रार्थना करे साईं मुंहिंजो जेकॾहिं उन जो संबंध आहे त मुंहिंजो बि त कुझु हूंदो न पर संबंध त ॿिन्ही जो बराबरि रहंदो आहे न पोइ मामो आहे त भाणेजो आहे भाटियो आहे त चाचो आहे पुटु आहे त पीउ आहे संबंध जंहिंजो नालो आहे त मुंहिंजो जेको कर्तव्य उन सां हलणु हे परमात्मा देव उन में जेका मामो कमी थी आहे उहा मूंखे बख़्शे ॾिजे मां पुटु आहियां मां कंहिं सबब सां ॿाहिरि रहियुमि कीअं मां माता जी शेवा न करे सघियुमि पिता जी शेवा न करे सघियुमि या उन जे सुभाउ करे मां सुख ॾियां पर पंहिंजे अॻियां न करे मुंहिंजी शेवा वठी न पिया सघनि इहे सभु गुज़रियल आहिनि तजुर्बा गृहस्थ में रहिया सभई के पंहिंजे अॻियां न करे असांजी भावना कयूं था पर उहो पंहिंजे अॻियां न करे असां सुख नथा वठनि कंहिं बि सबब करके नौकरी जे सबब करे ॿाहिरि वञण सब करे मुंहिंजे अस्वस्थ हुजण करके मां शेवा न करे सघियुमि जेको बि जंहिंजो नातो आहे उहो परमात्मा खे अरदास करके मुंहिंजा साईं हे तो संभालियो आहे उनखे अलाए किथे मोकिलींदो प्रभु तो बहितर ॼाणे उन जे प्रति जेको मुंहिंजो कर्तव्य कर्म न थियो आहे मुंहिंजी का कमी आई आहे उहा मूंखे बख़्शिजांइ इहा ॻाल्हि वणे थी भाई बसि इहा प्रार्थना कजो परमात्मा उनजो हिसाब उन सां थींदो उन जे लाइ तव्हां कुझु न करे सघंदो तव्हांजो हंदायूं बंदायूं उनखे कुझु न कंदियूं भॻवानु राम पुछियो आहे योग वशिष्ठ में साईं हे जेको श्राद्ध कढूं था उनखे मिले थो गुरु जवाब थो ॾेसि पुट जेको हिते कढूं था उहो त हिते ई ॾिसूं था ब्राह्मण खे न्याणियुनि खे बाक़ी बचो काइनि खे खाराए छॾियोसीं तुंहिंजी वासना मां पीउ जो निमत कढांदो उहो जंहिं बि जूणी में आहे जाथे बि आहे त परमात्मा रोज़ी रसाक आहे उनखे रोटी ॾे थो पंहिंजे नमूने सां सभु कंहिंजी रोज़ी आहे त उन वेले जो जेको तुंहिंजो आह्वान आहे उहा हुनखे तृप्ति ॾींदो उन वेले जी बाक़ी रात जो वरी पंहिंजी बुख लॻंदसि हे विशिष्ट में राम जी खे पंहिंजे गुरु जो जवाबु आहे उहो वेलो जेको तव्हां उन जी भावना में कढियो उन वेले जी हुनखे तृप्ति थी वेंदी उनखे बुख छिक न कंदी श्री राम जे भॻवान नाले जपण सां जेके प्यार सां जपनि था शांती अचे थी बुख नथी सताए त अहिड़ी इहा कृष्ण ठहियल आहे साइंसी हिसाब सां विज्ञानिक सां परमात्मा ठाहियो आहे त हिते छा चयूं ईश जीव में भेद न जानो साध चोर सुर ब्रह्म छानो हस्ती चीटी हाथी में किवली में खिली खिली दिल मुझी सुना चुराए वे खिली खिली दिल मुझी सुना चुराए वे भाई कौन रहन आए सोन सन मुझी जान सूरन में जलाए वे खिली खिली दिल मुझी सुना चुराए वे मेरे मन जागत लगई बाग मेरे मन जागे गोरखनाथ मेरे मन
साध संगत में आना आना, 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 आय के हर गुण गाना मैं वारी जावा, आय के हरि गुण गाना मैं वारी गावा, आय के हर गुण गाना मैं वारी जावा, आय के हरि गुण गाना मैं वारी गावा, गाना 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 गाना, साध संगत ने आना आना, साध संगत में आना आना, साध संगत में आने वाले, साध संगत में आने वाले, भगत कावराम मंडली सेवा मूळ शब्द कानन के मां फर्स्ट टाइम में गया में पेट भरण पंहिंजी माता जा छा त हिननि शेवा कई आहे। मां वॾो भागी आहे जो हिननि सां मिलियो आहियां, टाइम ते खाधो, टाइम ते रोटी पाणी चांहि सभु कुझु। हाणे ॾिसो ॿी मूंखे पाणी बि था ॾियनि पियो वीचारा, मूं वटि शब्द कान आहिनि बयानु करण लाइ, मां हिननि जो आभारी आहियां। बोल गुरु नानक देव की दादा संगत सां गॾु गया वियासीं, ॾाढो मज़ो आयो। मम्मी पप्पा पिंड भरण वियासीं गया, ॾाढो मस्तु मज़ो। जाम सेवा कई अथऊं, सुठी सेवा कई अथऊं, हिकदमि मस्तु शेवा आहे। रणी आहियूं संगत जा। बाबा सभु कमु संगत जे पारां ई थो थिए, करे संगत थी। संगत जो साथ न हुजे त कुझु कमु सकार थो न थिए। मस्तु ॾाढो मज़ो। आय के हर गुण गाना मैं वारी जावा, आय के हरि गुण गाना मैं वारी गावा, गाना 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 गाना, साध संगत में आना आना, साध संगत में आना आना। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। गया यात्री सभिनी भाउरनि खे नमस्कार, आयोलाल झूलेलाल, जय श्री कृष्ण। सभिनी जो भलो भाग सभु सुख सां थी अचो। काई भुल चुक थी जे मां न अची सघियुमि, माफ़ी। जय श्री कृष्ण, जय झूलेलाल। सभिनी भाउरनि खे नमस्कार। पलो जे पाई लाल ओ मुंहिंजा खावंदु खाली न करे, आसाऊ आहियूं लाल वापारी हर नाम जा, अचन जे आस करे लल तो वटि घोट घणा, ॿिया बि ॾातर ॾेह में काटो में मर्द मणिया, हाणे जोशी जुंग घणा ओ जो कायम आ कल जुग में, कायम आ कल जुग में दाता दायम तुंहिंजा कम, ओ कायम आ कल जुग में दाता दायम। जय जय साईं कंवरराम। साध संगत जे सहयोग सां असांजी 2026 जी गया यात्रा अॼु सुख सां संपन्न थी। हाणे कल्याण अचण वारी आहे। के भाउर कल्याण ते लवंदा, के भाउर थाणा ते लवंदा, के भाउर बम्बई वेंदा।
जय जय साईं कंवरराम। अगली यात्रा असांजी 2027 तारीख़ 26 मार्च। सतनाम साखी। जय जय साईं कंवरराम। जय जय साईं कंवरराम। हे वीडियो तव्हांखे पसंदि हुजे त असांजी वेनती आहे कृपा करे अॻियां फॉरवर्ड करण जी कृपा कंदा। जय जय साईं कंवरराम। जय जय साईं कंवरराम।